दोस्तों जीअं मां तव्हांखे सुबुह खां वठी अपडेट कयां पियो त मंगे पीर वारे इलाइक़े में हिकिड़े ग़रीब यतीम सिंधी नौजवान सां जेको 12 खां 14 वरनि जी उमिरि जो आहे नींगर, उन सां हिकिड़े इलाइक़े जे गुंडे जेको रियासती आहे जंहिंजो जवाबदार नालो तारिक आहे, उनखे जिनसी ॾाढाई जो शिकार बणायो आहे महज़ इन जे लाइ त हू जेको ॿारड़ो आहे नींगर आहे, न उन जो वालिद आहे न को उन जो मिट माइट आहे, हू पोरियत आहे, होटल ते मज़दूरी करे पंहिंजी अमड़ जो पेट गुज़र करे थो ऐं 200 रुपया उनखे ॾिहाड़ी मिले थी। उन ॿार सां हिकु त ॾाढाई कई, उन जवाबदार जिनसी ॾाढाई, उन खां वधीक जेका ॾाढाई आहे उहा पुलिस जी बेहसी आहे ऐं जंहिंजी न FIR थी हिन महिल ताईं, न वरी उन जो को मेडिकल थियो। जीअं ई मूंखे सुबुह हितां हिकिड़े मक़ामी सहाफ़ी ज़मीर फ़ोन कई, ज़मीर एवान फ़ोन कई त मूंखे ॿुधायो त साईं हीउ मसइलो आहे, असांजे नींगरे सां इलाइक़े जे सां जिनसी ॾाढाई थी आहे, उनजी का वाहर न पई थिए। जंहिंखां पोइ मूं सुबुह सवेर ई SSP वेस्ट फ़िदा जावरी साहब सां ॻाल्हि ॿोल कई ऐं उनजी वॾी महिरबानी जो उन तकिड़ो नोटिस वरितो ऐं फौरी तौर ते नंढड़े जी मेडिकल कराई। ऐं हिन खां अॻु हिन वक़्तु मां मौजूदु आहियां मंगो पीर थाणे ते, पर हिन खां अॻु मां जीअं ई निकितुसि घरां उते अब्बासी शहीद अस्पताल पहुतुसि जिते ॿार जी असां DNA कराई आहे, उते सैंपल्स वरिता विया, हिन जी एग्ज़ामिनेशन थी आहे ऐं रिपोर्ट जेका आहे उहा ईंदी। उन खां अॻु हिते असां पहुता आहियूं, असां सां उहो नंढड़ो बि हिन वक़्तु मौजूदु आहे ऐं जवाबदार बि जेको आहे गिरफ़्तार करायो आहे ॿीहर, छाकाणि त कल्ह उनखे पुलिस छॾियो हुयो। ॿीहर जॾहिं SSP नोटिस वरितो आहे उन खां पोइ ॿीहर उन जवाबदार खे गिरफ़्तार कयो आहे। तमामु हिकिड़ी अफ़सोसनाक सूरत हाल आहे, तमामु हिकिड़ी ॾुखाईंदड़ मुंहिंजी जेका हालति हिते आहे हिन माहौल जी, उहो ॾुखाईंदड़ माहौल आहे। हीउ नंढड़ो मां तव्हां सां मिलायां थो, तव्हां पाण ॾिसो त असांजा ही मासूम ॿारड़ा बि कराची शहर में धारे नथा वहशी दरिंदगी जो शिकार थियनि पिया ऐं असां वञूं त केॾां वञूं, माना कहिड़े दर्द आहियूं। असां सां हर ॾींहुं हिकिड़ो नओं ज़ुल्म जो दास्तान रक़म थिए पियो। हिकु तरफ़ धारिया बकवास कनि पिया, ललकारनि पिया, ॿिए तरफ़ ही रियासती जेके रियासती बेल्ट जा आहिनि, सिराइकी बेल्ट जा, जिन जा हिते न हैसियत न औकात, उहे बि असांजे माण्हुनि खे कंध मां पकिड़े ॻीची पकिड़े वञी जेको आहे जिनसी हवस जो निशानो बणाइनि था ऐं उहे इलाइक़नि जा गुंडा लॻा पिया आहिनि, उन्हनि खे पुलिस गिरफ़्तार नथी करे। त हीउ नंढड़ो मासूम आहे असां सां। इन खां पुछूं था त बाबा छा नालो आहे तव्हांजो? यासीन आहे। यासीन, छा थियो हुयो पुटु, सही ॿुधा? मूंखे वठी वियो काठुनि खां वठी वियो। केरु वठी वियो? तारिक। अच्छा, काथों वठी वियो तव्हांखे बाबा? होटल तां वठी वियो। तव्हां छा कंदा आहियो? मां मज़दूरी कंदो आहियां, होटल ते कमु कंदो आहियां। छा थियो वाक़ियो? उते वठी ॿई हथ ॿधाई, हथ ॿधी कांच लाथाई, कांच किना कम कई। पोइ मां आयुमि घर, अम्मी खे ॿुधायो, अम्मी खे छॾे आप मलक साहब ने वटि। अच्छा, तोखे तशद्दुद कई? छा पिस्टल? छा पिस्टल ॾेखारी? पोइ पिस्टल ॾेखार पोइ मना कयसि बाबा? हा, मना कयो मांसि। अच्छा, पोइ मां त भॼी पेर में कंडा बि लॻा। तव्हांजो वालिद न आहे? वालिद बि कोन, अम्मी आहे बसि। मां मुंहिंजी अम्मी उन पेट पारे हूंदा बसि। पोइ गुंडो आहे इलाइक़े? हा, ॻोठ गुंडो आहे। हिते बदमाशी कंदो आहे? बदमाशी कंदो आहे, हर कंहिंखे बदमाशी कंदो आहे। पोइ तूं हिनखे मिंथ मेड़ कई त मां सां ज़ुल्म न कर? मां चयोमांसि। छा चयसि बाबा? हथ ॿधा, पेरनि हथ पाया कयईं कम, हथ ॿधे पेर ॿधे। अच्छा, पोइ थाणे ते तुंहिंजी फरियाद न पिया वठनि? कोई न पियो वठे। छा फरियाद? छा पिया चवनि पुलिस वारा? पुलिस वारा न थींदो ईअं, होॾे ड्राट करे वठी वञोसीं। लाड़काणे? हा, वापसि वञो? हा, ड्राट करे वठी वञो वापसि। अच्छा, हा। पोइ पुलिस न पई ॿधे उनखे जवाबदार खे? न पई ॿधे राति छॾे ॾिनसि हुनखे। छॾे ॾिनोसि वरी? हा। पोइ तव्हांखे छा पई चए, वञो हितां? हा, वञो। छो? सुभाणे अचिजो। अच्छा, पोइ हिन चयो सही, सुभाणे ईंदा। आयासीं अॼु। अंबर बि आई तव्हांजी? अंबर आई, पोइ मोटी वई घर। अच्छा, छो? मां चयो वञ, वेंदा असां होॾे वियासीं ड्राट करे। हिते पुलिस न पई मिले तव्हां? पुलिस न पई मिले। पुलिस। अच्छा, हाणे तूं छा थो चए, उनखे कहिड़ी सज़ा ॾियूं पुटु? दंड रखंदासीं। अच्छा, सज़ा अचेसि न? सज़ा मौत जी अचेसि, जेल वञे न? हा, हा, फांसी कयो अथई न? हा, फांसी अचेसि। अच्छा, तूं मज़दूरी कंदा होटल ते? असल किथां जो बाबा? मां सर कंबर जो। कंबर जो? हा।
तव्हांजे बाबा जी कॾहिं थी आहे डेथ, कॾहिं गुज़ारे वियो बाबा? ये 4 महीना थी विया, 5 में हले थो। अच्छा, कोई कमाइण वारो न आहे? न मां अकेलो आहियां। छा कंदो आहे तूं होटल ते? होटल थावा माईंदो आहे, चांहि ॾींदो आहे, मानी ईंदो आहे, बसि घणा पैसा मिलंदा आहिनि बाबा? 200 ॾींदा आहिनि। अच्छा, पोइ तूं हिते माना लावारिस आहे हिन इलाइक़े हा। में? पोइ हाणे तुंहिंजा वारिस असां वेठा हा। आहियूं, हे सभु बीठा आहिनि न बाबा? हा असां तोसां गॾु आहियूं, हा तुंहिंजो को बि नालो न वठंदो ऐं तोसां वाइदो आहे असांजो, हा। उनखे सज़ा ॾियाराईंदासीं। सही आहे। त ही असांजे मासूम बचड़नि जा हाल आहिनि। हिन जा तव्हां लुड़क ॾिठा। ही मासूम पोरियो करे 200 रुपया जेको आहे कमाए पंहिंजी अमड़ जो पेट गुज़र थो करे। हिन जो वालिद गुज़ारियो आहे। ही गैरत वारो बचड़ो आहे जंहिंखे हू गुंडो जेको आहे, मुंहिंजो त वस नथो हले, न त मां हिनखे हिते ई जेको आहे निकिरी हिन जो अहिड़ो हशर कयां जेकॾहिं मूंखे कानून इजाज़त ॾे। पर असां जज़्बनि खे, पंहिंजे कावड़ खे, पंहिंजे गुस्से खे रोकियूं वेठा आहियूं। त हू गुंडो इलाइक़े जो, जंहिंजे लाइ सभु चवनि था पिस्टल हणी घुमंदो आहे, जंहिंखे वणे हू ज़्यादती जो हवस जो निशानो बणाईंदो आहे ऐं हुन खां को बि पुछण वारो न आहे। छाकाणि त पुलिस हुनजे घर जी लोंडी बणियल आहे, हुनजो थाणो ख़रीद थियल आहे। हू जंहिं वक़्तु चाहींदो आहे ख़र्चो ॾेई पुलिस खे, जंहिंखे वणे ॾाढाई जो निशानो बणाईंदो आहे। असां सां हिते मौजूदु आहे हुनखे गिरफ़्तार कंदड़ पुलिस ऑफिसर मंगो पीर जो। हुन खां पुछूं था, भाई क्या हुआ, कार्रवाई कैसे हुई? सब गिरफ्तारी मुद्दई आया, मुद्दई की मेडिकल देने के बाद कार्रवाई की है। और मुद्दई तो इधर तड़पता रहा, मुद्दई से क्यों नहीं इंसाफ हुआ? हिरासत में मुलजम बिल्कुल पकड़ा हुआ है। पिस्टल उसका कहाँ है? FIR में कार्रवाई शुरू हो जाएगी अभी फौरी। तो वो मुलजिम क्या कहता है, क्यों किया उसने सर? मुलजम अभी तक इनकारी कर रहे हैं। अभी जैसे तफ्तीश होगी, मेडिकल में जो जो रिपोर्ट आएगी सब कार्रवाई होगी। अच्छा, इस बच्चे को, ये बच्चा कहता है मुझे किसी ने एंटरटेन नहीं किया, न मुझसे इंसाफ किया, न मुझसे कोई ताउन किया पुलिस ने, क्यों? तावन किया गया, इसको मेडिकल दिया गया। ये तो जब मैंने SSP साहब से बात की तब दिया ना, 24 घंटे गुजर गए। नहीं, सुबह आया कल का, मेरे को इसका नहीं मालूम। क्यों नहीं मालूम भाई? कल नहीं, मैं सुबह आया, मेरे सामने इसको मेडिकल दिया। तो जाने जो आपको पैसे देगा वो सही है, चाहे वो जना करे, ज्यादती करे, उसको कुछ नहीं करो। हिरासत में सब है, ऐसा थोड़ी होगा। हिरासत में तो SSP साहब के नोटिस के बाद हुआ है, जब हमने आवाज उठाई है। आपने तो नहीं की। हिरासत में सब। आपके अपने बच्चों के साथ ऐसा हो फिर? बिल्कुल हिरासत ईमानदारी में। बताओ, जमीर के हिरासत मुताबिक में साहब। नहीं वैसे करे, ये 3 वैसे। बच्चे, हमने इस पे हाथ रखा सब हमारा। इस पे हाथ नहीं रखा, SSP का डंडा है। नहीं, सब हमारे। ही बेज़मीर माण्हू आहिनि। ही थाणे जी पुलिस विकामियल पुलिस आहे। जॾहिं असांजे SSP साहब गैरत कई, फिदा जावरी साहब मुर्सी कई, डंडो ॾिनो, उन खां पोइ ही सॼो तारुक थियो आहे। उन खां पोइ मेडिकल ॿार जो ठहियो आहे। उन खां पोइ ही भगल जवाबदार जेको काल राति गिरफ़्तार हुयो, उनखे ॿीहर पुलिस छॾे ॾिनो, छाकाणि त हिन ज़्यादती ऐं ज़ना जिन्सी हवस जी क़ीमत पुलिस 22,000 रुपया रखी। ऐं मूं हिते थाणे ते मौजूदु हुन SHO खे चयो त तुंहिंजे पुट सां जेकॾहिं को ज़्यादती करे, मां 2 लख रुपया हुनखे ॾियां, तूं छॾे जवाबदार। त उन वटि को बि जवाबु न हुयो। त इहे हालतूं आहिनि। ही गैरतमंद सिंधी जेके हिन इलाइक़े जा, ॾिसो ही सभु उन मां फेसबुक पोस्ट ते पहुता आहिनि। ऐं ही सभु हिते असांजा नौजवान जेके आहिनि हिन इलाइक़े जा। ही हिकिड़ो दोस्त आहे जेको हिन केस खे डील बि करे पियो, जेको पहिरें लम्हे खां हिन सां गॾु आहे। छा तव्हां वटि इतला पहुती? साईं, जीअं कल्ह हिननि इतला राब्तो कयो त बाबा असांजे छोकिरे सां ज़्यादती थी आहे, त मां हिननि खे फौरी चयो तव्हां थाणे ते अचो। थाणे ते जीअं पहुता त मां हिन सां ॿाहिरि आयासीं अंदरि SHO रूम में। SHO खे हक़ीक़त ॿुधाईसीं। SHO मोबाइल पंहिंजी मोकिली, चयो हुनजे छोकिरे खे खणी अचो। हुनखे खणी आया, गिरफ़्तार करे हुनखे बंदि कयूं। तंहिंखां बाद में हिन खां बयानु वरितो, नंढे खां हिन पंहिंजो बयानु ॾिनो। उनखां बाद में हिननि खे मोकिलियो पियो मेडिकल कराए अचो। हिनखे मेडिकल जे लाइ हिकिड़ो ठाहे ॾिनो लेटर, छो जो उहो छोकिरो हुतां जा इलाइक़े जा गवाह माण्हू 4-5 वठी आयो। त बाबा मां ही उहे इलाइक़े वासी आहिनि जेके हिते इन समूरे मामले में हिन ॿार सां गॾु आहिनि। छाकाणि त मूं जेका पोस्ट रखी, उन खां पोइ मुसलसिल जेको आहे हिते वॾे अंग में जेके असांजा नौजवान आहिनि उहे पहुता आहिनि। इन खां अलावा जेको जवाबदार आहे उनखे बि पुलिस ॿीहर गिरफ़्तार कयो आहे। हाणे कोशिशि आहे त FIR में जेके अगवा जा सेक्शन आहिनि, छाकाणि त ॿार जेको ॿुधाए पियो, ॿार जो जेको चवणु आहे उहो इहो ई आहे त हुन खे होटल तां अगवा कयो वियो। होटल तां अगवा करण खां पोइ हुनखे ज़बरदस्ती हिकिड़े झंग वारे इलाइक़े में वठी वियो उहो जवाबदार, जिते हुनखे पिस्टल रखी ॿार जूं ॼंघूं उन ॿधियूं आहिनि रसे सां ऐं उनजा हथ ॿधा आहिनि। उन खां पोइ 1.5 कलाक ताईं इन इहो दरिंदगी जो मुज़ाहिरो कयो आहे
ऐं हुन खां को बि पुछण वारो न आहे। ऐं जीअं ई ॿारु मोटियो घर ऐं ज़ारो कतार रोए पियो, हुनजी अमड़ अकेली रात जे पहर में कंहिंखे चए ही सॼी राति जेको आहे थाणे जे दरवाज़े ते वेठा रहिया, हिननि जी कंहिं वाह न कई। ऐं सुबुह जो जॾहिं 9 बजे हिते स्टाफ पहुतो, सुबुह जी शिफ्ट वारो, उन्हनि बि हिननि जी न ॿुधी। जॾहिं हिननि अप्रोच कयो मूंखे के मक़ामी सहाफ़ी वसीले, उन खां पोइ SSP साहब तारुक वरितो ऐं ही जवाबदार गिरफ़्तार थिया। त इहा असां सां सितम ज़रीफ़ी थिए पई। हिन सिंध जी दिलि कराची में धारिया चइनी तरफ़नि खां वेशी दरिंदा बणियल आहिनि, असांजे खून जा प्यासा, असांजी असमतुनि जा प्यासा बणियल आहिनि। त छो न कहिड़ो अहिड़ो को मिसाल सेट कजे, जीअं कातिल रहीम शाह अंदरि आहे त ईअं हिन मासूम जो जेको जवाबदार आहे, जेको वेशी दरिंदो आहे, उनखे बि अहिड़ी का इबरतनाक सज़ा ॾियण लाइ कोशिशूं कजनि। मां उन्हनि वकीलनि खे अपील कंदुसि त हिन मामले में बि संजीदा थियनि, ऐं जेके सॼाण धुरियूं आहिनि उन्हनि खे बि अपील कंदुसि त हिन मामले में गफ़लत न कजे। ऐं असां मुतालबो कंदासीं त जंहिं जेतिरी गफ़लत कई आहे उनखे ओतिरी सज़ा मिलणु घुरिजे। त मूं जेको तव्हांखे ॿुधायो त हिते असां मौजूदु आहियूं, हुन अमड़ वटि बि असां वियासीं, उन इलाइक़े में बि वियासीं। 150 खां 200 जेके आहिनि माण्हू थाणे जे ॿाहिरि बीठल आहिनि। असां हिते इलाइक़े में गश्त बि कयो आहे, सिर्फ़ु इन जे लाइ त उन दुश्मननि खे, धारियुनि खे, गुंडनि खे ॿुधायूं त ही जेको यासीन आहे यतीम न आहे। हिन यासीन जा वारिस असां हज़ारे आहियूं, लखे आहियूं। ऐं हिननि ॿिए कंहिं यासीन खे को बि वहशी दरिंदो जॾहिं जिनसी हवस जी नियत करे त इहो सोचे त हिननि जा लखे वारिस आहिनि ऐं हू उन गुनाह खां ॿार बची सघे, उन दरिंदगी सां को नओं यासीन बची सघे। असांजी कोशिशि आहे त हिन केस खे संजीदा वठूं ऐं जीअं FIR थिए पई, मुख़्तलिफ़ सेक्शन्स जेके हुन में असां लॻरायूं पिया, उन खां पोइ मां तव्हांखे ॿीहर अपडेट कंदुसि त ही कहिड़ी दरिंदगी आहे, ही कहिड़ो कहर आहे। यकीन कयो मूंखे लफ़्ज़ अॼु साथ न पिया ॾियनि। ऐं मां जेतोणीकि राति खां वठी न आहियां सुतो, सुबुह मां अञा सुम्हण जी कोशिशि कई त हिननि जी फ़ोन आई, जंहिंखां पोइ मुसलसल मां हिननि सां गॾु आहियां। दुआ कयो त हिन नींगर सां इंसाफ़ थिए।